by Shankar Singh। कादोनी गाजुर माजुर फोनवे में बोलता डरता करे जाई मान हमर डोलता। हे देवर जी देखी ना कादोनी गाजुर माजुर फोनवे में बोलता डरता करे जाई मान हमर डोलता। धराइबू तो हम देखें। बिना ताम ते धर से भरी नत नितली भैंस दुही त सैनिटाइजर लगाते दुही। बिना दाबी लगाते धर से भरी मत नितनी थोथुन मत न तो उठा ले जाई। जब भी धराई तब लागे दादा हॉस्पिटल में धइले बा। इसी सितम सब का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। इसी सितम सब का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। पहिले बताई त नदिया के बेटा हमके मरद से मिले न देता। हे देवरू हमके मरद से मिले न देता। एकरा के तू तो नाही गाड़ी भौजी तोहरे खाती बोल बही ना बेमारी भौजी। एक बार आउ लगाइबू। कोविड-19 से बचे के लिए आहा सब घरे में रहू। सरकार का निर्देश का पालन करो। दिन में भर दिन साबुन सरफ से हाथ धो, गरम गरम पानी पियो और हाथ में सैनिटाइजर लगाओ। सटे न देता के होके लगे सबके जहु आइले बा। इसी सितम सब का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। इसी सितम सब का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। मेरा YouTube चैनल है बाबूलाल बिहारी, यहाँ कीजिए और सब्सक्राइब करके। और अगर कोई भी अगर वीडियो अच्छा लगे ना तो प्लीज़ लाइक कीजिए।